पतिर्भेत्तु धान्यमसि विनुहि देवान् प्राणाय तवो दानाय तवाभ्यानाय तवा दीर्घामनुप्रसिद्धिमायुगे देवो वः सविता हिरण्यपाणिः प्रतिगृह्णात् तच्छिदरेण पाणिना चक्षुगे त्वा महीनां पयोसि देवस्य तवा सवितुः प्रसवे श्रीनोर्बाहुभ्यां पुष्णो हस्ताभ्यां सम्प्रपामि समापकोखधीभिः समोखधयोरसेना सद्गुरेवतीर्जगतीभिः मधुमतिर्मधुमतिभिः पृश्यन्तां जनयित्वा संजोमिदमग्ने हृदमग्निको मयोरिहेत्वा ब्रह्मो विश्वायुरुप्रथा उरुप्रथसवो रुदे धन्यवादेः प्रथमामग्निष्टे त्वचं माहि पुंसि देवस्वा सविता श्रपयदुपरिष्ठे दिनाके मावेर्मासंविक्ता अतमे रुच्यतन्योतमे रुच्यजमानस्य प्रजा भूयात्रिताय तवा धिताय तवैकताय तवा देवस्य तवा सवितुः प्रसवे श्रीनोर्बाहुभ्यां पुष्णो हस्ताभ्यां आददे ध्वरकृतं देवेभ्यः तस्य बाहुरसि दक्षिणा सहस्रवृष्टिः शततेजा वायुरसि दिगमतेजा द्विखतो पदः पृथिवीदेवयजन्यो खदियास्ते मूलं माहित्वं गजं गच्छ गोष्ठानं वरेखतु तेभ्योर्पदान देव सविता परमस्यां पृथिव्या गुंशते न पाशैर्जोऽस्मान् द्वेष्टिजं चप्पयन्तिकमस्तमतो मामौका अपारलों पृथिव्यै देवयजना सम्प्रजं गच्छ गोष्ठानं वरेखतु तेभ्योर्पदान देव सविता परमस्यां पृथिव्या गुंशते न पाशैर्जोऽस्मान् द्वेष्टिजं चप्पयन्तिकमस्तमतो मामौका अररो दिवं मा भक्तो द्रप्सस्तेभ्यामासन् व्रजं गच्छ गोष्ठानं वरेखतु तेभ्योर्पदान देव सविता परमस्यां पृथिव्या गुंशते न पाशैर्जोऽस्मान् द्वेष्टिजं चप्पयन्तिकमस्तमतो मामौका गायत्रेण तवाच्छन्दः
नामासि शपाधा विस्ता मुदीरासो अनुदिश्या जयन्ते प्रोक्षणीरासादयत् विपतो पदोसि प्रत्युष्टको रक्षाः प्रत्युष्टा अरातयो निष्टप्तको रक्षो निष्टप्ता अरातयः अनिशितोऽसि सपदनक्षितवाजिनान् पापाजेध्यायै सम्माज्मि प्रत्युष्टको रक्षाः प्रत्युष्टा अरातयो निष्टप्तको रक्षो निष्टप्ता अरातयः अनिशितासि सपदनक्षितवाजिनीन् पापाजेध्यायै सम्माज्मि आदियैरास्नासिद्विषणोर्भेक्कोऽस्योर्चेत्वा तद्धेन तवा चक्षुका वपश्यामि अगने जिह्वासि सुहृद्देवेभ्यो धाम्ने धाम्ने मे भव यजुखे यजुखे सवितुस्त्वा प्रसव उत्पुना यक्षितरेण पावितरेण सूर्यस्याश्मिभिः सवितुर्वा प्रसव उत्पुना यक्षितरेण पावितरेण सूर्यस्याश्मिभिः येजोषि शुकरांसि अमृतमसि धामनामासि प्रियान् देवानामनादिष्टान् देवाय जनमसि हरिः ॐ शाखरेशो ज्ञायेत्वा दुष्टान् प्रोक्षाभिर्वेदिरसि वरेहि केत्वा दुष्टान् प्रोक्षाभिर्वेदिरसि श्रुतभिस्त्वा दुष्टान् प्रोक्षाभ्यदित्यैभ्यो दानामासि विष्णोस्तुभोऽस्यो
विष्णुर्व्यकरागुस्तजागते रच्छन्दसा ततो निर्भक्तो जोऽस्माद्वेष्टिजं जपयन्ति तमोऽन्तरिक्षे विष्णुर्व्यकरागुस्तरेष्टुभे रच्छन्दसा ततो निर्भक्तो जोऽस्माद्वेष्टिजं जपयन्ति महाप्रीतिर्यां विष्णुर्व्यकरागुस्तगायतरेण छन्दसा ततो निर्भक्तो जोऽस्माद्वेष्टिजं जपयन्ति तमोऽस्मादन्नादस्यै प्रतिष्ठाय अगन्मसवाः संज्योतिषा भूमा स्वयं भूरश्रेष्ठो रश्मिर्वर्चो दापसिवर्चो मे देहि सूर्यस्यावृतमन्वावर्ते अग्ने गृहपते सुगृहपतिस्त्वयाग्ने गृहपतिना भूया सत्तु सुगृहपतिस्त्वं मायाग्ने गृहपतिना भूया अस्तु ऋणो गृहपतियानि सन्तु शतगो हिमाः सूर्यस्यावृतमन्वावर्ते अग्ने व्रतपते व्रतमन्तन्मेराधीतमहन्त एवास्मि सोऽस्मि अग्नाय कवियवाहनाय स्वाहा सोमाय पितृमते स्वाहा अपहता असुरा रक्षात्मुसिद्वे विपदः ये रूपाणिप्रतिमुञ्चमाना असुराः सन्तः सदया चरन्ति परापुरो निपुरो देवरन्तरिष्टान् लोकात् प्रणुदात्यसमातः अदरावितरो मादयवञ्जथा भागमावृकाय ब्रह्मा समीमदन्तपितरो यथा भागमावृकाय नमो वः पितरो रसाय नमो वः पितरः शोकाय नमो वः पितरो